नमस्ते। तुं'दी सरकार ते तुं'दे मुद्दे दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना, कमेंट करना, जि'यां पैह्ले रोज आखना, अज्ज परतियै आखा दा। दोस्तो, इस मौके बरसात दा मौसम ऐ, पर मते सारे इलाके ऐसे न जित्थै पानी दी कमी ऐ। असें कल बी दस्सेआ हा कि इक दो जगह पर जेह्ड़े हैंड पंप जेह्ड़े रिपेयर होए न। हून इक साढ़े कोल होर खबर आई ऐ, एह् ऐ मिल्लें दी खूही, पंचायत समां, खौड़ विधान सभा। इत्थै चार हैंड पंप जेह्ड़े न, एह् रिपेयर होए न कल, क्योंकि उत्थै बी पानी दी बड़ी ज्यादा किल्लत ही ते लोकें गी परेशानी काफी आवा दी ही। एह् च'ऊं जगहें पर जेह्ड़े हैंड पंप लग्गे दे हे, जिं'दी संख्या कोई छे सत्त ऐ, एह् कल रिपेयर होए न, उत्थै पानी शुरू होई गेआ ऐ। तुस फोटो दिक्खी सकदे ओ उत्थूं दा। एह् बड़े चिरा दी लोकें दी डिमांड ही और मंत्री सतीश शर्मा कन्नै इस बारे च एह् मुद्दा भेजेआ गेदा हा। ते हून उत्थै, जि'यां कल असें दस्सेआ कि इक फलानी जगह पर कीता गेआ, नत्थल जेह्ड़ी बट्टल जगह ही उत्थै, ओह्दे बाद च गड्डी कन्नै कन्नै चला दी ऐ ते जित्थै जित्थै लोकें दियां प्रॉब्लमां न, खास करियै हैंड पंप दियां, जित्थै पानी बंद पेदे, 2008 कोला, 2009 कोला खराब पेदे, ओह् ठीक होने दा कम्म, सिलसिला जेह्ड़ा ओह् शुरू होई गेदा। ओह्दे बाद च इक मुद्दा साढ़े कोल आए दा होर, एह् श्रेया शर्मा न, इ'नें भेजे दा, एह् वीडियो बी ऐ ते फोटो बी ऐ। एह् ऐ वार्ड नंबर 9, कलाह तू नाला समां जगह पौंदी। एह्दे च 18/7/2024 च इक डीपीआर बनी ही, 3 किलोमीटर दा रोड ऐ, 311 लक्ख, 311.65 लक्ख रपेऽ दा एह् पूरा बजट हा। ते इस पूरे लिंक दे उप्पर इक रोड बनना हा, पुल बनाइयै, ताकि लोकें दा जेह्ड़ा न्यू लिंक जेह्ड़ा रोड ऐ, एह् लोकें गी फायदा होग। लेकिन अजें धोड़ी एह् बनेआ ही निं ऐ। डीपीआर बी बनी, बरसात दे दिनें एह् पूरा इलाका जेह्ड़ा नाला पार करना बड़ा मुश्कल होई जंदा। ते श्रेया होर लिखा दियां न कि इस बारे च कोई ध्यान देऐ। सरकार गी बी बड़े बारी एह् लिखेआ ऐ ते लोकल मंत्री सतीश शर्मा होरें बड़े बारी आखेआ ऐ। 3 किलोमीटर दा पूरा एह् लिंक ऐ, न्यू लिंक बनना ऐ। इत्थै मते सारे ग्रां जेह्ड़े इस रोड कन्नै जि'नेंगी फायदा होएगा। और एह् डीपीआर इक बारी बनी चुकी दी ऐ 18/7/2024 दी, ते पैसा बी न्हाड़े च अलाट होए दा ऐ। लेकिन इसलै खाली थोह्ड़ा जेहा इनिशिएटिव लैने दी जरूरत ऐ। अगर मंत्री सतीश शर्मा होर थोह्ड़ा जेहा इस बक्खी जोर लांदे न ते न्यू लिंक एह् बी बनी सकदा ऐ। वार्ड नंबर 9 कलाह, जेह्ड़ा कलाह टू समां नाले आह्ली जगह जेह्ड़ा पंचायत समां च पौंदा, इत्थै मते सारे ग्रां जेह्ड़े इस न्यू लिंक कन्नै अगर बनी जंदा रोड ते लोकें गी काफी ज्यादा फायदा होग। ओह्दे बाद च वीडियो बी तुसें दिक्खी लेआ, कन्नै कन्नै असें दस्सेआ ते डीपीआर दा लैटर बी ऐ। Hello everyone. SR College of Competitions has been guiding civil services aspirants for the last 25 years with consistently strong result and a track record of successful candidates. If you're a graduate, our regular batches are designed to give you a focused start for IAS and JKAS examinations. अगर आप कॉलेज में हैं, हमारे foundation batch will help you build the right base from the beginning. Our course offers complete syllabus coverage, prelims plus mains, GS paper 1 to 4, essay and CSAT. We have experienced UPSC and JKAS faculties. We provide updated study material, regular tests, daily and weekly answer writing sessions, personalized feedback, and mentoring by UPSC qualifiers. For free guidance session, you can call on the numbers given on your screen. ओह्दे बाद साढ़े कोल इक मुद्दा होर आए दा ऐ, मेला राम होर ने, राम सिंह होर ने, बलवान सिंह, जोगिंदर सिंह, रमेश लाल, हरबंस लाल, एह् बी खड़ा पंचायत वार्ड नंबर 9। एह् आखदे न कि एह् बी साढ़ा इक लिंक रोड ऐ, एह् जेह्ड़ा बनेआ हा, लेकिन थोह्ड़ा जेहा बनेआ, एह्दे अग्गें निं बनी सकेआ, क्योंकि इस रोड दे कन्नै प्ले ग्राउंड बी ऐ, हैंड पंप बी ऐ, उत्थै हार्डवेयर दियां दुकानां न, बिजली दियां दुकानां न, जित्थूं लोकें समान खरीदना होंदा, ते कन्नै शमशान घाट बी ऐ। ते इस बक्खी स्कूल गी बी रस्ता जंदा, ते मते सारे ग्राएं पिंडें दा रस्ता इस न्यू लिंक दे कन्नै जुड़दा। ते एह् बी केह्ड़ा रोड जेह्ड़ा, एह् वीडियो उ'नें भेजे दा, रोड दी बड़ी ज्यादा हालत खराब होई दी ऐ, उत्थै छड़ा घाऽ बूह्टा, मिट्टी जम्मी गेदी ऐ। थोह्ड़ा गै रोड बने दा, बाकी आह्ला सारे दा सारा करने आह्ला पेदा। ते इं'दी बी एह् डिमांड ऐ कि अपने प्रोग्राम दे जरिए एह् मुद्दा तुस मंत्री तगर पजाओ, ताकि साढ़े इलाके दा एह् बी केह्ड़ा रोड बनी जा ते लोकें गी थोह्ड़ा फायदा बी मिलै। एह् वीडियो तुस पूरा दिक्खी लैओ। ओह्दे बाद च पंकज शर्मा होरें सानूं इक भेजे दा ऐ, एह् ऐ J&K government degree college, football दी ग्राउंड ऐ खौड़ दे बिच। इत्थै पैह्लें इक इशू बनेआ हा ते ओह् असें उसलै मुद्दा चुक्केआ हा कि स्कूल आह्ले बच्चें गी फुटबाल नहीं खेलन दिंदे उत्थै। ओह्दे बाद च मंत्री हुंदे कन्नै गल्ल कीती, सतीश हुंदे कन्नै, ते उ'नें इनिशिएटिव लेआ ते स्कूल दे बिच फुटबाल ग्राउंड दे बिच बच्चें गी खेलने दा मौका मिलेआ। लेकिन उत्थै दिक्कत केह् आवा दी ऐ कि जेह्ड़ा लैवलिंग कीती ही मिट्टी दी, ओह् खत्म होई गेई। ओह् आखा दे केह्ड़े तरीके दी कीती, कोई समझ निं आई। जगह जगह खड्डे बनी गेदे न, खेलने आस्तै बच्चें गी दिक्कत आंदी ऐ और ना गै खेलने आस्तै उं'दे कोल समान ऐ। ते यूथ स्पोर्ट्स मंत्री न आपूं सतीश होर, ते ओह् समान बी मुहैया करान ते इक बारी ग्राउंड गी बी लैवलिंग कराई ओड़न, तां कि बच्चे ग्राएं पिंडें च, तुसेंगी पता इसलै नशे दा प्रकोप चला दा, चिट्टा जगह जगह, ते युवा जेह्ड़ा ऐ ओह् खेलने आह्ली बक्खी ज्यादा जाएगा, ते जाहिर सी गल्ल ऐ कि ओह् फिर चिट्टे कोला दूर रवेगा। ते बच्चें गी अगर दूर करना ऐ इस केह्ड़े नशे कोला, ते खेलने आह्ली बक्खी उ'नेंगी लेआना पौना, ते उ'नेंगी इंफ्रास्ट्रक्चर बी देने पौना, ग्राउंड्स बी देने पौनी, ते समान बी देने पौना। ते मंत्री जी, इस बक्खी बी थोह्ड़ा ध्यान तुस देओ। ओह्दे बाद च दत्ता साहब ने साढ़े ज्यौड़ियां तों, उ'नें भेजे दा इक मुद्दा कि ज्यौड़ियां दी जेह्ड़ा इक हॉस्पिटल ऐ उत्थै, ओह्दी हालत जेह्ड़ी ऐ ओह् बदतर होंदे जा दी ऐ। अज्ज उत्थै जेह्ड़े लोकल लोक हे ओह्, जिंदे च एक्स चेयरमैन मदन लाल, बजार मंडल प्रधान मुल्खराज शर्मा, ओह्दे बाद पब्लिक ज्वाइंट एक्शन कमेटी बाबा भारती हुंदे प्रधान न ओह्, एह् सारे लोक हॉस्पिटल च गेदे। ओह् आखा दे कि ज्यौड़ियां हॉस्पिटल इक रेफरल हॉस्पिटल बनी गेदा, जेह्ड़ा बी आंदा थोह्ड़ा जेहा ट्रीटमेंट करदे, चलो जी अग्गें रेफर अखनूर गी जां जम्मू गी। इत्थै कोई सुविधा ही नहीं ऐ। कदें कुतै डाक्टर आंदे न कम्म दे, बड़े डाक्टरें दी शार्टेज रौंह्दी ऐ, बिल्डिंग दा बुरा हाल ऐ, लोक काफी परेशान न। और ज्यौड़ियां दा कन्नै अग्गें पिच्छें कम से कम बी कोई 30-40 ग्रांऽ न जेह्ड़े इस केह्ड़े जेह्ड़ा कम्युनिटी हैल्थ सेंटर ऐ, एह्दे पर डिपैंड न। ते एह् जेह्ड़ा मसला ऐ, एह् हैल्थ डिपार्टमेंट गी बी दिक्खना चाहिदा ते लोकल एमएलए मोहन लाल जी, तुसें बी एह् दिक्खना चाहिदा कि अगर ज्यौड़ियां हैल्थ सेंटर दी हालत एह् खराब ऐ, थोह्ड़ा जेहा इनिशिएटिव लैओ, जेह्ड़ी पब्लिक ज्वाइंट एक्शन कमेटी बनी दी, उं'दे कन्नै मीटिंग करियै इस केह्ड़े हॉस्पिटल दी हालत बी थोह्ड़ी सुधारी जा। कम्युनिटी हैल्थ सेंटर कि इत्थै एह् मृत पेदा ऐ। जेह्ड़ा बी कोई मरीज आंदा ऐ, इं'दे कोल फटाफट इक्कै होंदा ऐ कि इसी अग्गें भेजो, फारवर्ड करो, केह् आखदे न उसी? Refer. Refer to ज्यौड़ियां, refer to Jammu. Jammu जां अखनूर। उत्थै इ'नें बनाए दे कोई मनापली बनाई दी ऐ। इत्थै जेह्ड़े बी स्टाफ ऐ, असें मौके पर आनियै दिक्खेआ, गंदगी दे ढेर लग्गे दे न, बायोमैट्रिक उप्पर, मतलब कचरे उप्पर बैन ऐ, इ'नें अस्पताल सजाइयै रक्खे दा कचरे कन्नै। इत्थै डाक्टरें दी बड़ी ज्यादा कमी ऐ। जेह्ड़े कोई डाक्टर औंदे बी हैन, ओह् मतलब इ'यां 72-72 घैंटे दी ड्यूटी करियै टुरी जंदे न और फिर हफ्ते दे बाद कुतै जाइयै आनियै उं'दा नंबर औंदा ऐ। लिहाजा में इ'नेंगी आखना चाह्गा कि रूटीन च ड्यूटियां निं, जि'यां पैह्लें डाक्टरें दियां 2014 थमां पैह्लें ड्यूटी उप्पर डाक्टर औंदे हे, सारे डाक्टर ड्यूटी उप्पर औंदे हे, इ'यां डाक्टरें दी ड्यूटी उप्पर औना चाहिदा। और x ray machine, ultrasound machine कक्ख बी है निं ऐ इत्थै। एह् मात्र रेफर हॉस्पिटल बनी चुके दा ऐ। में प्रशासन अग्गें गुहार लगागा कि जां ते इस हॉस्पिटल गी पूरा रिपेयर करो, पूरे डाक्टर पूरे करो, पूरी मशीनरी पूरी करो, ते जां इसी जि'यां तुसें नमां बनाए दा उसी जां जल्द कोला जल्द इसी शिफ्ट करियै उत्थै लेओ, उत्थै पूरी मशीनरी करो ते उत्थै लोकें गी सुविधा देओ। अदरवाइज अगर इस हॉस्पिटल गी दुरुस्त नेईं कीता गेआ ते आने आह्ले टैम मुड़ियै असेंगी 2008 आह्ले लेखा आंदोलन करना पौग। अस पूरी तरह त्यार आं, सिर्फ दिक्खा करने आं कि थोह्ड़ा जेहा मौसम जेह्ड़ा ऐ ओह् बदलै और असें दोबारा आंदोलन वास्तै ते चेतावनी देआ करने आं। में इन्ना। ओह्दे बाद च इक साढ़े कोल होर मुद्दा आए दा, एह् ऐ बिलावर तू सुकराला माता रोड। एह् रोड बड़ा खस्ता हालत होई गेदी इसलै। मते सारे यात्री जेह्ड़े जम्मू दा बी जंदे न और सुकराला माता दा इक पवित्र धार्मिक स्थल ऐ, ते बिलावर तू जेह्ड़ा सुकराला रोड जंदा ऐ, ओह्दी हालत रस्ते च, फोटो तुस दिक्खा दे ओ, जगह जगह खड्डे पेई गेदे न। ते स्थानीय विधायक जेह्ड़े सतीश शर्मा जी, तुस बी थोह्ड़ा जेहा ध्यान देओ, ते पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट बी थोह्ड़ा दिक्खे कि इक धार्मिक पर्यटक स्थल ऐ जित्थै बड़ी दुनिया जंदी ऐ, बड़ी बड़ी दूरा लोक उत्थै आंदे न, ते अगर रस्ता ठीक निं होएगा ते लोकें आस्तै बड़ा मुश्कल होई जंदा, क्योंकि टूरिज्म गी अगर तुसें पंख लाने न अग्गें, ते टूरिज्म स्पाट तक्कर पजाने आस्तै पिलग्रिम टूरिज्म बी साढ़े जम्मू कश्मीर दा बड़ा मशहूर ऐ। एह्दे च अगर तुसें इसी कामयाब करना ऐ ते इंफ्रास्ट्रक्चर मुहैया कराना पौना, रोड स्हेई करने पौने और उत्थै बी तुसें यात्रियें गी सुविधा देनी पौनी ऐ। एह् साढ़े अज्ज दे फोटो ते वीडियो दे मुद्दे हे। खबर दे कन्नै कैप्शन दे बिच व्हाट्सएप नंबर दित्ते दा ऐ, अस रोज तुसेंगी सनाने आं, अपने फोटो वीडियो मुद्दे एह्दे च भेजो। और मोबाइल जि'यां तुसें दस्सेआ शूट करने, सिद्धा मोबाइल निं करना, इस तरीके कन्नै मोबाइल च शूट करियै भेजो ताकि सानूं बी एडजस्ट करने च कोई दिक्कत ज़्यादा नेईं होए।